लो जी, राम राम जी। छिड़क दिया था मन्नै पाणी, चिड़िया तै गेर दिया था याड़ै मन्नै खाणा और आगी थी भीतर। और ये है मेरी शुगर, जो मैं पत्ते खाती हूँ उनका असर। ये मैंने 1.5 महीने पहले करी थी जी। और देखिए, फिर मैं आज आपको, आज की भी शुगर आपको दिखा रही हूँ, जो कि 6 तारीख की है। ये मैंने चेक की थी। ये है मेरे फूल पत्ते खाने का जो है वो कमाल। और आज देखते हैं उन फूल पत्तों ने कितना किया है कमाल। तो जी 120 आ गई है, तो अच्छा रिजल्ट है इन पत्तों का, तो आप भी कर सकते हैं ट्राई। और आज मैंने खाए नहीं थे क्योंकि आज थी ग्यास, तो मैं ले आई थी अंदर अखबार। और बाहर का मौसम देखिए कितना अच्छा और कितना सुहाना है। और फिर देखो जी, मन्नै ठा ली थी आड़ै झाड़ू और काढ़ दी थी फिर मन्नै झाड़ू, और बाहर का भी आड़ै मन्नै कर दी थी सारी की सफाई। और फिर देखिए तितली कितनी प्यारी है, ये आ गई थी आड़ै। और फिर जी मन्नै गमला में गेर दिया था सारे में पाणी, और याड़ै गिलहरी भी खा रही थी अपना खाणा। और फिर जी मन्नै याड़ै एक कीड़े नाल था, उस पर गेर दिया आटा। और फिर मैं जी नहा धो ली थी और देण लागी थी आड़ै जल। आज है मेरा निर्जला एकादशी का उपवास। तो ये जी मैंने दे दिया था यहाँ पर जल, और बेलपत्र में भी डाल दिया था मैंने जल, और फिर जो शमी का पौधा है उसमें भी डाल दिया था, और जो ये आक का पेड़ा है इसमें भी डाल दिया था मैंने। और इसमें लगा दी थी जी मैंने जोत, क्योंकि तुलसी में आज के दिन नहीं लगाते जोत। फिर जी मैंने भीतर भी लगा दी थी जोत, चढ़ा दिए थे मैंने याड़ै फूल और बजा दी थी घंटी। और फिर मैं किचन में आ गई थी, मलाई उतार दी थी मैंने दूध की, और दूध जमाण ती मैंने याड़ै धर दिया था, दूध हो गया था गरम। और इसमें फिर जी मन्नै लगा दिया खाटा और गूंद दिया फिर मन्नै आटा, और फिर दाल भी बना दी थी। और फिर मन्नै याड़ै की कर दी थी सारे की सफाई। आज देखो चंडीगढ़ में ही 9:30 बजे जा चुका था पाणी, ये पहली बार हुआ है। याड़ै की कर दी थी मन्नै सफाई सारे की, और फिर मन्नै ठा लिया था पोचा, चमकाण लागी थी फर्श नै। फिर बेटा आ गया था, नहा के पढ़ रहा था अखबार, मन्नै दे दी इस रोटी, फिर यो जाण ती हो गया रेडी। फिर यो बैठ लिया था जी गाड़ी में, और हम भी इसनै चाल पड़े थे जी छोड़ण। और फिर बस स्टैंड पे पहुंचे, याड़ै एक बंदा ले रहा था तोता, तो देखिए तोते को, और ये फिर भाग गया अब, क्योंकि इसकी बस गई थी निकल। और फिर ये भाग के पकड़ी इसने, और फिर ये बस चल पड़ी। हमने भी इसको बोल दिया टाटा बाय बाय। फिर आगे हम घरां, हो गई थी रात और पहुंच गए थे हम मंदिर में। और आप भी सबके दर्शन कर लीजिए भगवानों के। और फिर हम जी आ गए थे घरां, घरां आण की हमने कर ली थी तैयारी, मंदिर में तो निकल चुके थे। और फिर जी देख लीजिए आप भी। फिर जी मन्नै 2 घंटे सारे सुणा प्रेमानंद जी महाराज का कीर्तन और आ गए थे मन्नै मजे। याड़ै मन्नै चुन्नी भे राखी थी क्योंकि नहीं पीना था आज पाणी, तो मैं उसको होठों पे फेर रही थी बार बार मैं। तो जी बड़ा अच्छा दिन बीता आज मेरा, और भगवान जी ने मेरा ये जो व्रत है ये कंप्लीट करवा दिया। तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब।